اپنے دلوں کی ساری اپنے دلوں کی ساری سیاہی مٹا دیے ارے رو رو کے روٹھے رب کو رو رو کے روٹھے رب کو خدا را بنا دیے خدا را بنا دیے رو رو کے روٹھے رب کو خدا را بنا دیے. الحمد لله وكفى وسلام على عباده الذين اصطفى ما بعد. قال الله تبارك وتعالى في القرآن المجيد والفرقان الحميد: أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم وأنتم الأعلون إن كنتم مؤمنين. وقال الله تبارك وتعالى: واعتصموا بحبل الله جميعا ولا تفرقوا. وقال النبي صلى الله عليه وسلم: المؤمن للمؤمن كالبنيان يشد بعضه بعضا وشبك بين أصابعه. رواه البخاري أو كما قال عليه الصلاة والسلام. تجھی سے ابتدا ہر چیز کی منتہا تو ہے، ازل سے ابد بے ابتدا انتہا تو ہے. تو ہی اول، تو ہی آخر، تو ہی ظاہر، تو ہی باطن. تجھی کو حمد زیبا ہے، ہم سب کا خدا تو ہے. بقا تجھ کو، فنا مجھ کو، ثنا تیری، زباں میری. میں فانی بے بقا ہوں، ذات باقی لا فنا تو ہے. مجھے حیرت ہے کس طرح تیرا انکار کرتے ہیں. جہاں دیکھو جدھر دیکھو وہیں جلوہ نما تو ہے. اسٹیج پر تشریف فرما حضرات علماء کرام، شورائے اسلام، کلمہ شریف بھائیوں، عزتدار ماں بہنوں، اللہ تبارک و تعالیٰ کا لاکھ لاکھ شکر احسان کہ اللہ تبارک و تعالیٰ نے ہم سب لوگوں کو ایمان اور اسلام کی دولت سے نوازا اور ہم پر بہت بڑا فضل فرمایا، شکر فرمایا کہ اللہ تعالیٰ نے ہم سب کو بھی مانگے بغیر درخواست دیے، بغیر ریکویسٹ کیے ایسے نبی کی امت میں پیدا فرمایا جس نبی کی امت میں ہونے کے لیے نبیوں نے تمنائیں کی تھی. اللہ تعالیٰ نے جس نبی کے صدقے زمین و آسمان کے نظام کو منظم فرمایا، ایسے نبی کی اللہ نے ہم سب کو امت میں پیدا فرمایا. یہ اللہ کا ہم پر بہت بڑا فضل ہے. تھوڑی سی گزارش ہوگی، یہ جو میرا نوجوانوں کا محلہ ہے اگر یہ خاموش ہو جائیں گے تو بڑی مہربانی ہوگی، ورنہ بہرحال ہم میں سے زیادہ تر لوگ، آپ میں سے بہت سارے لوگ، میں آپ کے لیے نیا ہوں لیکن یہ یقین جانے ہمارے جناب مولانا نسیم صاحب قاعدے سے جانتے ہیں. مستقل سفر کر کے الحمدللہ آپ کے آیا ہوا پایا ہوں. نہ اشتہار میں نام ہے، نہ بینر میں غالب نام، لیکن اتفاقیہ بات اور اتفاقیہ بات میں الحمدللہ مجھے پہنچنا بھی گھر تھا اور میں گھر بھی پہنچا اور آپ کے یہاں آ بھی گیا. اسی کو بولتے ہیں تقدیر. اللہ نے جس کی تقدیر میں جو لکھا ہے وہی اسے حاصل ہوا کرتا ہے. بزرگوں، ساتھیوں، میں نے آپ کے سامنے جو قرآن کریم کی آیت پڑھی ہے، اللہ تبارک و تعالیٰ نے صاف صاف یہ بتایا ہے. جو چچا حضرات ہمارے ذمہ دار ساتھی ہیں، لمبی چوڑی گفتگو نہیں ہونی ہے اور انشاءاللہ مجھے یہ اللہ کی ذات سے کبھی امید ہے مختصر سے وقت میں بات ہوگی اور جب آپ کی پیشانی کی
ہم سنویٹر پڑھ لیں گے انشاءاللہ اپنی بات کو ختم کر دیں گے. یہ حلقہ ہمارے جو چچا حضرات ہیں آپ ذرا سامنے کی طرف آ جائیں گے تو بڑی مہربانی ہوگی. ذرا سمجھ کے بیٹھ جائیں گے. یہ بیچ میں جو جگہ خالی ہے اس جگہ کو ذرا سا ختم کر دیں گے. آ جائیں ماشاءاللہ ماننے والے لوگ ہیں, بڑے اچھے ساتھی ہیں. اللہ تعالیٰ آپ سب کو جزائے خیر دے. الحمدللہ ماشاءاللہ. بزرگوں ساتھیوں, میں نے آپ کے سامنے جو قرآن کریم کی آیت پڑھی ہے, اللہ تبارک و تعالیٰ صاف صاف یہ کہتا ہے کہ کامیابی تمہاری مقدر ہے, کامیابی تمہیں قدم چومنی ہے. اور اس کے لیے اللہ نے ایک شرط رکھی ہے. ان شرطیہ یہ علی کراموں کا قاعدہ ہے. حضرت علماء کرام جانتے ہیں کسی چیز کو پانے کے لیے کسی چیز کی شرط, ویسے ہم نارملی زندگی میں اپنی جینے والی زندگی میں بھی رکھتے ہیں. اللہ تعالیٰ نے ایمان والوں کے لیے جو شرط رکھی ہے, ایمان والے کامیاب ہوں گے, لیکن کامیابی کے لیے یہ شرط ہے کہ ایمان والے میں ایمان سرایت کر جائے. ایک بات آپ قاعدے یہ سمجھ رہے ہیں, اصول اور ضابطے کے اعتبار سے یہ سمجھ رہے ہیں. آپ جلسے میں آئے ہو, اتنا بڑا جلسہ کیوں کیا گیا ہے, اتنی لائٹیں کیوں لگائی گئی ہیں, یہ پینڈال کیوں سجایا گیا ہے. مسجد کی نسبت سے یہ جلسہ تو ہو رہا ہے, لیکن یقین جانو اس جلسے کے ذریعے سے ایک پیغام اس میں مضمر ہے, ایک پیغام, ایک سندیش میں چھپا ہوا ہے. وہ سندیش اور وہ پیغام یہ ہے کہ ہماری زندگیوں میں انقلاب آ جائے. ہم آئے دن مسجدیں تعمیر کرتے ہیں, لیکن یقین جانو میرے بزرگوں ساتھیوں, مسجدیں تعمیر کرنے سے کام نہیں ہوتا, بلکہ مسجدوں کو آباد کرنے سے کام ہوتا ہے. علامہ اقبال رحمۃ اللہ علیہ نے بہت پہلے کہا تھا, مسجد تو بنا دی شب بھر میں, ایمان کی حرارت والوں نے, من اپنا پرانا پاپی تھا, برسوں میں نمازی بن نہ سکا. رکھ دے کوئی بات نہیں, جس کا بھی مل جائے. آپ بیٹھ جاؤ میرا بھائی, بہت خوبصورت لگ رہا ہے, بیٹھ جائے. درود شریف پڑھنے کے بعد اللہم صلی علی محمد وعلی آل محمد کما صلیت علی ابراہیم وعلی آل ابراہیم انک حمید مجید. بزرگوں ساتھیوں, میں آپ کو یہ کہہ رہا تھا, کبھی علامہ اقبال یوں بھی کہتا ہے, میں جو سر بسجدہ ہوا کبھی تو زمین سے آنے لگی صدا, تیرا دل تو ہے سلام آشنا, تجھے کیا ملے گا نماز میں. کبھی کبھی ایسا آپ محسوس کرتے ہوں گے کہ آپ نماز کے لیے مسجد جاتے ہو, آپ کا شریر جھکتا ہے, آپ کی پیشانی جھکتی ہے, آپ کی آنکھیں جھکتی ہیں, آپ کے ہاتھ جھکتے ہیں, آپ کے پیر جھکتے ہیں, جس کے تحت عضو جھکتا ہے. لیکن یقین جانو جسم کے عضو جھکنے سے نماز مکمل نہیں ہو جایا کرتی. اگر جسم کے عضو جھکنے سے نماز مکمل ہو جایا کرتی تو پھر بخاری شریف کی حدیث جو نیتوں پر دار و مدار کی حدیث ہے, پہلی حدیث قدسی کے الفاظ ہے. حدیث قدسی کے الفاظ کیا ہیں, تمام اعمال کا دار و مدار نیتوں پر ہے. آپ چاہے کسی کے لیے کوئی کام کرو, لیکن اگر نیت درست ہے, شادی بیاہ میں غریب کے اوپر آپ خرچ کرو, لیکن اگر آپ کی نیت میں دکھاوا ہے, مسجد میں اگر آپ 5000 اینٹ دو, 1 کوئنٹل سڑیا دو, 2 کوئنٹل سڑیا دو, 2 بوری 5 بوری 10 بوری سڑے دو, لیکن اگر دل میں دکھاوا مقصود ہے کہ لوگ وفائی کریں گے, لوگ میری تعریف کریں گے, تو پھر خوب یاد رکھو تمہارا سریا کسی کام کا نہیں, تمہارے لیے گٹی کا ڈیرا کسی کام کا نہیں, تمہارے لیے سیمنٹ کی بوری اٹھانا کسی کام کا نہیں. ہر چیز کا دار و مدار, اعمال کا دار و مدار نیتوں پر منحصر ہے. جیسے نیت ہوگی اللہ تبارک و تعالیٰ کی طرف سے ویسے ہی فیصلے صادر ہوں گے. ایسے لوگوں کو خوب اچھی طرح یاد رکھو, تم اس جلسے میں آئے ہو, تمہارے جلسے میں آنے کا مقصد یہ ہونا چاہیے, اے نوجوانوں تمہارے آیا, تمہاری آنکھیں ہمارا ہو چکی ہیں, اے میری ہمبا کی بیٹیوں سنو, تم نے اپنے آنچل کا سودا کیا ہے, تم نے اپنی عزت کا سودا کیا ہے. تمہارا نام فاطمہ ہے, تمہارا نام عائشہ ہے, تمہارا نام مقیہ ہے, تمہارا نام سویدہ ہے, تمہارا نام ساجدہ ہے, تمہارا نام ماجدہ ہے. لیکن خدا کی قسم آج فاطمہ نام کی لڑکیاں اپنی عزت کا سودا کرتی نظر آ رہی ہیں. ایک رائٹ پہ بیٹھی ہوئی زیادہ تر لڑکیاں تمہاری اور ہماری بہنیں ہیں. کس نے اسے مجبور کیا ریڈ لائٹ پہ بیٹھنے پر, کس نے اسے مجبور کیا جسم کے دھندے کرنے پر. اور نوجوانوں کو یاد رکھو, تم اسکول کالج کے چکر لگاتے ہو, پڑھائی کے تمہارے رزلٹ کم آتے ہیں, اسکول میں تمہارا مارک شیٹ کم آتا ہے, تمہاری فیس بھی کم آتی ہے, تم اکثر و بیشتر پونے نظر آتے ہو, لیکن ہاں لوٹیا بازی میں تم ایک نمبر کی نظر آتے ہو, لڑکیوں کو چھیڑ کھانی میں تم ایک نمبر کے پھر میں نظر آتے ہو. اس لیے
تمہاری نسلیں برباد ہو چکی ہیں. تم نے اپنے ماؤں کی عزت کا سودا کیا ہے, اپنی بہنوں کی عزت کا سودا کیا ہے, اس لیے آج پوری دنیا میں مسلمان ٹھکائی کے شکار ہو رہے. تمہیں شاید میری بات کڑوی لگ جائے, لیکن خوب یاد رکھو الحق مرن, حق بات ہمیشہ کڑوی ہوا کرتی ہے. تمہیں اگر ڈائبٹیز کے پیشنٹ ہو لیکن رسگلہ دیا جائے, ڈائبٹیز کم نہیں ہو سکتی ہے, شوگر کم نہیں ہو سکتی ہے. ظاہر ڈائبٹیز کی جو بیماری ہے اور جیسی بیماری کے لیے جیسی دوائی ہوگی, اگر ڈائبٹیز تمہاری 400 سمتھی ہے یا 300 پلس ہے, ویسے ہی ہارڈ ڈوز دیے جائیں گے. اگر ہارڈ ڈوز نہیں دیے جائیں گے ڈائبٹیز بڑھتی جائے گی. اس لیے تمہیں رسگلہ دینے کے لیے نہیں آیا. اور نوجوانوں, تم نے آنکھوں کی سگائی کری ہے, او حوبہ کی بیٹیوں, تم نے اپنی زندگی کو تماشا بنایا ہے. ماں باپ کو تم نے ہارٹ اٹیک کر کے موت کے گھاٹ اتارا ہے. اور نوجوان لڑکوں, تم نے جہیز جیسی لعنت کو اپنی زندگی کا فیشن سمجھ کر اور جہیز کے لیے سب سے پہلے گاڑی مانگ کر تم نے غریب کی بیٹیوں کی عزت کو تار تار کیا ہے, ریڈ لائٹ پہ بٹھانے پہ مجبور کیا ہے. آئے دن مسلم پرسنل لاء کی رپورٹ بتاتی ہے دارالقضا میں خود میں بیٹھا تھا, لیکن یقین جانو روح کانپ گئی, گلے میں روح کو آ گئے. اور نوجوانوں, کہاں گئی تمہاری غیرت؟ کس نے تمہیں کہا کہ تم اپنا نام عبداللہ رکھو, عبد الرحمان رکھو؟ نام رکھ لینے سے کوئی مسلمان نہیں ہو جایا کرتا. اگر نام رکھ لینے سے مسلمان ہو جاتا ہے, کلمہ پڑھ لینے سے کوئی مسلمان ہو جایا کرتا ہے, تو پھر کیوں علامہ اقبال نے کہا لا الہ الا اللہ کہہ دیا تو کیا حاصل؟ دل و نگاہ مسلمان نہیں تو کچھ بھی نہیں. معلوم یہ ہوا کہ اگر تم نے اپنی زبان سے پڑھ لیا لا الہ الا اللہ محمد رسول اللہ, تم نے عید میں سویہ کھا لیا, رمضان کے روزے کے ٹھٹھے اڑائے, تم نے گٹکا پڑیا مسالے کے خاطر رو رو کر چھوڑا ہے, تم نے قرآن کی تلاوت نہیں کری, تم بچپن سے مسلمان نہیں نظر آتے ہو. اس لیے تمہارے لیے ذلت اور رسوائی تمہارے مقدر بن چکی ہے. تم جہاں پاتے ہو وہی مارے جاتے ہو. مسلمان لڑکوں کی موت چیز ہوتی ہے. کیا سمجھتے ہو کہ یہ سیمانچل حلقہ یہ مسلمانوں کا جو ریس حلقہ ہے جہاں مسلمان اکثریت میں ہے یہ محفوظ رہے گا؟ نہیں, یہ تمہارا خواب و خیال ہے. تم نہیں رہ سکتے جہاں مسلمانوں کی اکثریت ہوتی ہے. سب سے پہلے وہاں فوج کی بھرمار کری جاتی ہے اور نشانے پر ہے یہ سیمانچل, خصوصاً نارنیا ضلع اور پورنیہ کے کچھ حصے اور کشن گنج کا علاقہ. اس علاقے کو نشانے پر دیا گیا ہے. اس پر تمہیں جاگنا پڑے گا. کیا سمجھتے ہو آر ایس ایس 1925 میں بدل میں آئی ہے. آج آر ایس ایس کو جہاں دیکھو دندلاتے پھرتی ہے یہ تنظیم, تم اس کو برا نہیں کہہ سکتے. اس نے ڈور ڈیر محنت کری ہے, اپنا سندیش پہنچایا ہے. آج کسی ہندو لڑکے سے پوچھ لو تمہارا نام کیا ہے, تمہارا کرشن کون ہے, تمہارا نام جی سے کیا تعلق ہے, وہ بتاتا نظر آتا ہے. لیکن یہ سلسلے نوجوان لڑکے اگر میری بات بری لگ جائے تو بیٹا معاف کرنا. اگر ان سے کہہ دو کہ بیٹا لا الہ الا اللہ ترجمے کے ساتھ سنا دو, یہ سورہ فاتحہ سنا دو, یہ جنازے کی نماز سنا دو, خدا کی قسم کھا کے کہہ سکتا ہو حضرت مولانا علی رحمۃ اللہ علیہ جو مفکر اسلام تھے برما کے روہنگیا مسلمانوں کو 1965 میں انہوں نے مخاطب کر کے کہا تھا اے روہنگیا مسلمانوں تم تعداد میں بڑھتے جا رہے ہو لیکن تمہاری زندگی جانوروں سے بدتر ہوتی جا رہی ہے. تم اسلام سے دور ہوتے جا رہے ہو, تم کلمے سے دور ہوتے جا رہے ہو. محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی شریعت اور ان کی سنت کو تم پار کرتے نظر آ رہے ہو. اس لیے ذلت تمہارے مقدر ہے, رسوائی تمہارے مقدر ہے. جو قوم اللہ تبارک و تعالیٰ کی رسی کو چھوڑتا ہے, جو قوم محمد رسول اللہ کی شریعت و سنت کو چھوڑتی ہے, وہ قوم کبھی ترقی نہیں کر پاتی ہے. ایسے نوجوانوں میں تم سے یہ کہہ دینا چاہتا ہوں, چاہے تم انٹر کرو, چاہے تم میٹرک کرو, آگے گریجویشن کرو, پوسٹ گریجویٹ کی ڈگری حاصل کرو, ایم اے کرو, بی ٹیک کرو, ایم ٹیک کرو یا بی اے کرو یا تم اعلیٰ سے اعلیٰ ڈگری حاصل کرو, لیکن اس کے لیے شرط ہے کہ تم سب سے پہلے مسلمان نظر آؤ. تمہارے چہروں سے یہ جھلکنا چاہیے کہ یہ محمد رسول اللہ کا غلام جا رہا ہے. بیٹیوں خوب یاد رکھو, تم چاہے تعلیم کے میدان میں جہاں چلی جاؤ, تم چاہے ہندوستان کے لیے
परी बन जाओ, लेकिन मतलब इससे नहीं है, पैसे से नहीं है, बल्कि तुम्हारे किरदार से झलकना चाहिए कि ये फातिमा की कलीजा है, ये आयशा की खादिमा है। इसलिए मेरे भाइयों, मेरे बुजुर्गों, मेरे नौजवानों, मैं तुमसे खास करके कह देना चाहता हूँ, आरएसएस को लोग बुरा कहते हैं, आरएसएस की ज़ैली तंजीमें तुम्हें शायद पता नहीं, 1000 से ज्यादा आरएसएस की ज़ैली तंजीमें बन चुकी हैं, डोर टू डोर संदेश पहुंचाने के लिए, लोगों को बाकायदा जोड़ने के लिए इन्विटेशन कार्ड बांटे जा रहे हैं, गाँव मोहल्लों में, सड़कों में बाकायदा तौर पर आरएसएस के नाम पर ज्वाइनिंग हो चुकी है। तुम कहाँ जा रहे हो? तुम क्यों खालिद खरगोश में मुब्तला हो? तुम्हारे लेवल कौन है? मोहम्मद रसूलुल्लाह है, कायनात की तकदीर बदलने के लिए आया है, जिसने बेटियों की इज्जत को बचाया था, जिसने गरीबों के सरों पे आसमान लाया था, जिसने गरीबों की जिंदगियां बचाई थी, जिसने मजबूरों को बचाया था, जिसने गरीबों की गुर्बत पर कसम खा कर कहा था कि आज गरीब आदमी भूखा नहीं रह सकता है। कहाँ चले गए तुम? कहाँ गई तुम्हारी तैयारी? ऐसे मेरे नौजवानों, सबसे पहले जाकर तुम्हें पड़ेगा, कर दो अगर जागोगे इंशाअल्लाह। हाथ उठा के वादा करो इंशाअल्लाह। खुशखुशियां वाला वादा तो नहीं करेंगे। चिल्ला 4 महीने के लिए तशकील करा दी, 4 महीने में कितने साथियों का माशाअल्लाह इंशाअल्लाह में देख लो 1000 की फहरिस्त आ जाती है। हमारे बड़े हैं, हम पहले निजामत करते थे, अभी कहीं करते, अल्हम्दुलिल्लाह आज के सिलसिले में जाने मकबूल किया, खास करके सुपौल के हल्के में मुफ्ती मजहर साहब कासिम बोल के हैं, वो कहा करते हैं अक्सर बेशतर चिल्ला 4 महीने के हम लोग तशकील कराते हैं, बेशुमार लोग हाथ उठाते हैं, लेकिन जब जाने की बारी होती है तो उनमें से यक्का दुक्का लोग होते हैं। तो आप लोग भी वैसे ही तो खामखा हाथ नहीं उठाते, जागना चाहते हो इंशाअल्लाह, अपनी बहन बेटियों की इज्जत बचाना चाहते हो इंशाअल्लाह, बैतुल मुक़द्दस पे हमले हो रहे, क्यों हो रहे हैं? इसलिए तुम्हें समझना पड़ेगा कि बैतुल मुक़द्दस की लड़ाई आज की नहीं, यहूदियों का निशाना बैतुल मुक़द्दस पर बहुत पुराना है। वो बैतुल मुक़द्दस जिस बैतुल मुक़द्दस पे मेरे नबी अलैहिस्सलातु वस्सलाम ने इमामत फरमाई थी, जहां अंबिया अलैहिस्सलातु वस्सलाम के इमाम होने का शरफ हासिल हुआ था, वही क़िबला अव्वल जहां के लिए अल्लाह तबारक व तआला ने कुरान करीम में फरमाया सुब्हानल्लज़ी अस्रा बिअब्दिही लैलन मिनल मस्जिदिल हराम इलल मस्जिदिल अक़सा। अल्लाह तबारक व तआला ने कुरान करीम में फरमाया है जहां बैतुल मुक़द्दस फिलिस्तीन मस्जिद जहां पे मेरे नबी ने सारे नबियों के नाम फरमाई थी, फिर उसी जगह की यानी जहां पर गुंबद है, गुंबद के मुत्तसिल जो जगह थी जहां पर कूड़े डाले गए, लेकिन हज़रत उमर फारूक रज़ी अल्लाह तआला अन्हु के ज़माने में कूड़े को हटाया गया, और चूंकि वहीं पर नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जो सवार थी, बुर्रा सवार थी, इतनी तेज रफ्तार, इतनी रफ्तार सवार थी, मिनटों में नहीं बल्कि पल में, छपल में मीलों का सफर किया करती थी। वो सवार वही सवार पाने गया था, वही हमारी जगह थी, लेकिन हज़रत उमर फारूक रज़ी अल्लाह तआला अन्हु ने बाकायदा तौर पर यहूदियों और सलीबियों को चैलेंज किया कि खूफिया याद रखो, फिलिस्तीन में तुम्हारा दाखिला नहीं हो सकता है, फिलिस्तीन में नहीं आ सकते, इसलिए कि मस्जिद या मेरी मस्जिद है, क़िबला अव्वल है। आवाज ज्यादा बढ़ा दिया आपने, लोगों को समझ आनी चाहिए। दरूद शरीफ पढ़ना, अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। बुजुर्गों, साथियों, अक्सर बेशतर आप न्यूज़ में देखते हैं, वैसे तो माशाअल्लाह आप लोग बहुत माहिर हैं, किसी को तौफीक नहीं होती कि कोई मौलवी की तकरीर सुन ले। हम लोग अपने चैनल बना के डालते हैं, बेचारे मौलाना रहमानी साहब, ये अरमान मुशायरा मीडिया जो दीन की बात डालता है, इसको कोई नहीं सर्च मारता है, कोई नहीं सर्च मारता है। इसको सर्च किसको मारेगा? कॉमेडी को मारेगा। कमर कैसे ये नाचने पर मजबूर होगा, न्यूज़ को देखेगा, थंबनेल देख करके क्लिक मारता है वीडियो को, अल्लाह खैर करे। और किसकी वीडियो देखता है? एबीपी न्यूज़, आज तक, और पता नहीं कौन कौन से एक से एक बड़े एंकर। ये एंकर एक नंबर के बंदर मालूम होते हैं। ऐसा लगता है कि 2 कौम को आपस में लड़वा देंगे, और आप उसकी वीडियो देखते हो और उसकी वीडियो देखकर उसकी टीआरपी बढ़ाते हो।
खुद भी देख दो और दूसरों को उसकी वीडियो शेयर कर दो। कोई मिल्लत टाइम्स, मौलाना तबरेज कासमी एक अच्छे आदमी बेचारे, अच्छी रिपोर्टिंग करते हैं, अच्छी खबर देते हैं, सीधी बात, अब्दुल अजीज नरवी साहब और दीगर लोग, बहुत सारे लोग एक से एक खबर शाया करते हैं और रसायल से वल जरायद से और पता नहीं अल जजायर की रिपोर्ट पेश करते हैं, मगर इनको कोई नहीं सुनेगा। बस आर पार की लड़ाई होनी चाहिए। ऐसी खबर को सुनो भाइयों, सुनो कान खोलकर। आज 65 साल, 70 साल, 50 साल के बूढ़ों को भी चाय की मंडियों में, चाय की दुकानों में हिंदुस्तान की सियासत को लेकर बात करते हुए आप देख सकते हो, सुन सकते हो। लेकिन किसी बूढ़े को या किसी नौजवान को खुदा की कसम खा के कहता हूं, मैंने चाय की दुकान में उसे नहीं सुना कि कभी वो इस बात पर बहस करे कि नमाज में वाजिबात कितने हैं, नमाज में शराइत कितने हैं, नमाज की सुन्नतें कितनी हैं। नहीं है किसी को शौक। इसीलिए कुरान करीम में कहा है, तुम्हारी औलाद और तुम्हारी दौलत, ये दोनों चीजें तुम्हें धोखे में डालेंगी और आज डाल रही है। तुम्हारी उम्र 70 साल, 75 साल, 80 साल हो चुकी है, तुमने जायदाद इकट्ठा कर ली, बेटों के नाम पे बंगले दे दिए, गाड़ियां खरीद ली, जमीनों पे जमीनें खरीद ली, लेकिन बताओ तुम चले जाओगे, तुम्हारा आवारा लड़का जिसको के जनाजे की नमाज तक की दुआ याद नहीं है, वो खड़े होकर इमाम साहब के पीछे क्या पड़ेगा बताओ, क्या पड़ेगा बताओ। एक कड़वा सच है कि नहीं है? किसी को तौफीक होती है? नहीं होती। इमाम साहब को गलियारे में सबसे नंबर 1 के मालूम होते हो तुम। हाँ, इमाम साहब को खूब कोसते हो क्योंकि इमाम साहब की तनख्वाह मुख्तसर है ना, 6,000, 8,000, 10,000 की मुख्तसर सी तनख्वाह में इमाम साहब इमामत करते हैं, हाफिज साहब मकतब चलाते हैं, वो बुरा भला कहते हो, हाफिज साहब को बाप की जागीर समझते हो, उसको नौकर समझते हो, लेकिन खूब याद रखो दुनिया वाले, तुमने इमामों को नौकर तो समझ रखा है, मस्जिद में पढ़ाने वाले, मकतब में पढ़ाने वाले मौलवियों को तुमने घटिया और हकीर तो समझ रखा है, लेकिन दरअसल नबी अलैहिस्सलातु वस्सलाम के सच्चे वारिस यही लोग हैं। जब तक ये है दुनिया कायम है, दुनिया इनसे कायम है। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम ने विरासत में कोई मकान नहीं छोड़े, बंगले नहीं छोड़े, जमीनें नहीं छोड़ी, गाड़ियां नहीं छोड़ी, क्या विरासत में छोड़ी? दीनी तालीम को विरासत में छोड़ी है। नबूवत की विरासत क्या है? इमामत है। नबूवत की विरासत क्या है? मदरसे हैं। नबूवत की विरासत क्या है? मुसलमानों की नेक तंजीमें हैं। नबूवत की विरासत क्या है? खानकाहें हैं। नबूवत की विरासत क्या है? तबलीगी जमात है। खूब याद रखो, अगर तुमने इस विरासत को पकड़ा है तो तुम सही वारिस हो, वरना तुम सही वारिस नहीं हो। इसलिए अगर आज ही से मैं तुमसे कहता हूँ, अगर किसी के दिल में इमाम के लिए नफरत है तो तौबा करो। अगर तौबा नहीं करोगे और इमाम से नफरत करते करते अगर तुम्हारी मौत हो जाएगी तो मैं मारूफ रही हलफ लेके ये कह सकता हूँ, कसम लेके ये कह सकता हूँ, अगर वो इमाम मुफस्सल है, अगर वो इमाम मुदल्लल है, अगर वो इमाम बादशाह है तो तुम्हारी मौत करने वाली मौत नहीं हो सकती है। कोई आदमी इमाम से नफरत करे और इमाम से नफरत किए बगैर उसे जन्नत मिल जाए, ये मुमकिन ही नहीं है मेरे भाइयों, मेरे बुजुर्गों। मैं आपको बता ये रहा था, इस टाइम हिंदुस्तान में कैसी कैसी रिपोर्टिंग चल रही है। तुमने हमने देखा है ज्यादातर इस टाइम इजराइल और फिलिस्तीन की जो लड़ाई है वो लड़ाई दिखाई जा रही है। एक तरफ गजा में जो हमास के लोग हैं, हमास के लोगों को दहशतगर्द कहा गया, खुद हमारे हिंदुस्तान की हुकूमत ने कही है। लेकिन खूब याद रखो, तारीख कोई नहीं जानता है। नक्शा उठा के देखो, 1914 की रिपोर्ट देखो, 1914 में फिलिस्तीन की क्या हालत थी, फिलिस्तीन कहां तक था, फिलिस्तीनियों के हाथ में कहां तक फिलिस्तीन था, कितनी जगह थी, कितने मुरब्बा मीटर में वो बसे हुए थे। फिर वही तारीख आगे बढ़ती जाती है। 1914 के बाद 1917 तक की ऐसी जंग छिड़ जाती है। बरतानिया हुकूमत बाकायदा तौर पर ये बाबर करता है कि यहूदियों को जैसे तैसे भी हो यहाँ फिलिस्तीन में आबाद करना है और फिलिस्तीनियों को जैसे तैसे हो इस बात पर मजबूर करना है कि इनको रहने के लिए दे दिया जाए,
क्योंकि ईसाई कल तक उनके दुश्मन हुआ करते थे। सबसे पहले ईसाइयों ने खुद यहूदियों की ठुकाई की थी, यहूदियों को मार भगाया था। सबसे पहले सलाउद्दीन अय्यूबी रहमतुल्लाह अलैह के जमाने में, फिर उसके बाद खिलाफत उस्मानिया का जमाना आया। खिलाफत उस्मानिया के आखिरी खलीफा यानी खलीफा सुल्तान अब्दुल हमीद के इंतकाल के बाद सुल्तान अब्दुल हमीद को बार बार ये बात मानने के लिए मजबूर किया गया, इसके लिए चाहे आप जितने दिनार और दिरहम चाहो ले लो, लेकिन फिलिस्तीन की सल्तनत, फिलिस्तीन की हुकूमत मुझे दे दो। लेकिन सुल्तान अब्दुल हमीद ने कहा कि तुम्हारी दौलत मेरे जूतों के नोक पर है, इसकी कोई वक़्त नहीं, इसकी कोई हैसियत नहीं, मैं फिलिस्तीन का सौदा नहीं कर सकता, क्योंकि फिलिस्तीन में मस्जिद अक्सा है जो मेरा क़िबला अव्वल है, जहाँ मेरे नबी ने सारे नबियों की इमामत फरमाई थी, मैं इसका सौदा नहीं कर सकता। बिलाखिर सुल्तान अब्दुल हमीद का इंतकाल हो जाता है। धीरे धीरे बरतानिया हुकूमत किसी तरह भी हो पैर पसारने की कोशिश करती है, और करते करते अक़वाम मुत्तहिदा से पास कर 1947 से 1948 के बीच में ठीक जहां पर फिलिस्तीन में मस्जिद अक्सा वाक़ है, वहीं पर एक हंगामी मीटिंग तलब करती है, एक बहुत बड़ी कॉन्फ्रेंस करती है, जिस कॉन्फ्रेंस में पूरी दुनिया में जहाँ कहीं भी यहूद पनाहगुज़ी थे, खुसूसन अमेरिका और बरतानिया में जहाँ यहूद बहुत कसीर तादाद में थे, लोगों को बुलाया जाता है। ये हंगामी मीटिंग पास होती है और इसमें यह करारदाद सामने आता है कि अब बाकायदा तौर पर फिलिस्तीन को दो भाग में तकसीम किया जाए, दो भाग में बांटा जाए। एक भाग इसराइल के सल्तनत में और एक भाग फिलिस्तीन के सल्तनत में, यानी दो हुकूमतें तैयार की जाए। फिर उसके बाद क्या कहा गया, यानी जहां मस्जिद अक्सा है वो जगह जरा गौर से सुनना, ये तारीखी बात बता रहा हूँ, जहां मस्जिद अक्सा है उस मस्जिद अक्सा को अक़वाम मुत्तहिदा के अंडर में रखा जाए। उस वक्त फिलिस्तीनियों ने काफी मुजाहिदा किया, जानों का नजराना पेश किया। फिलिस्तीन के शहीद हम तुझे सलाम करते हैं, हम तुझे सलाम करते हैं। 1967 तक फिलिस्तीन के मासूम बच्चे लड़ते रहे, फिलिस्तीन की माएँ बहनें लड़ती रही। हजरत सुमैया वाला तेवर मेरी माँ के जिस्म में आता रहा, कलीजे फाड़े गए, चमड़ियाँ उधेड़ी गई, लेकिन हजरत सुमैया ने जो ललकार लगाई थी, जो सदा लगाई थी, लोगों क्या समझते हो, मेरे दिल में जो ईमान है, मेरे दिल में जो अल्लाह की मोहब्बत महल की तरह है, रसूलुल्लाह की मोहब्बत जो करंट की तरह है, इस मोहब्बत को छीनना चाहते नहीं छीन सकते। वही 1967 में फिलिस्तीन की औरतों ने वही जज्बा पेश किया, वही हिम्मत पेश किया, लड़ते रहे, मरते रहे, फिलिस्तीनी मासूम बच्चे शहीद होते रहे। लेकिन बुजुर्गों साथियों, उसमें भी हमें शिकस्त मिलती है, कुछ गद्दारों की गद्दारी की वजह से, कुछ एहसान फरामोशी की वजह से। उस वक्त शायद तुम्हें मालूम न हो, हिंदुस्तान के भी जो हुक्मरान थे उन्होंने भी इस बात की मजम्मत की थी कि इसराइल को ऐसी दरिंदगी नहीं करना चाहिए थी, क्योंकि इसराइल को कोई रहने के लिए जगह नहीं दे रहा था। कौन रहने के लिए जगह दिया? फिलिस्तीनी रहने के लिए जगह दिए। फिलिस्तीनियों का दिल बड़ा नरम था, ये अरब के लोग थे, इनके दिल में बड़ी मोहब्बत थी, एक दूसरों के लिए ताज़ीम थी, एक दूसरों का बड़ा एहतराम था। इन्होंने भाईचारगी में यहूदियों को रहने के लिए जगह दे दी। एक संगठन बनाया गया, एक तहरीक बनाई गई, जिस तहरीक का नाम सह्यूनियत रखा गया। आज यहूदियों को सह्यूनियत से जोड़ा जा रहा, लेकिन अमेरिका से एक बहुत बड़ी रैली निकाली गई, एक बहुत बड़ा प्रोटेस्ट हुआ, जिसमें खुद यहूदियों के बड़े बड़े जो उनके आलिम हुआ करते हैं, यानी जो जानकार हुआ करते हैं, उन लोगों ने ये तहरीक निकाली, उन लोगों ने बाकायदा तौर पर ये प्रोटेस्ट किया, एहतजाज किया, मुजाहिरा किया कि फिलिस्तीन में जिस तरह हॉस्पिटलों पर बमबारी की जा रही है, बच्चियों को मारा जा रहा है, नन्हे मुन्ने मासूम बच्चों पर बम गिराए जा रहे हैं। अल्लाहु अकबर, अल्लाहु अकबर।
کیا کہنا کہ وہاں غزہ کی پٹی کے پاس کس طرح سے ایک مؤذن اذان دے رہا تھا، اللہ اکبر اللہ اکبر، اذان دیتے دیتے ان اسرائیلی درندوں نے، ان اسرائیلی صہیونیوں نے، ان باغیوں نے، ان کمبختوں نے، ان کے دل پہ ذرا بھی رحم نہیں آیا، ترس نہیں آیا کہ کل تک ہم 2 گز زمین کے لیے ترسے ہوئے تھے، انہی فلسطینیوں نے رہنے کے لیے انہیں جگہ فراہم کری اور انہی فلسطینیوں پر اذان مؤذن دے رہا ہے، وہاں بم برسایا گیا، بارود برسائے گئے، مسجد شہید کر دی گئی، مؤذن بھی شہید کر دیا گیا۔ بتاؤ وہ مؤذن کتنا خوش نصیب ہوگا، اللہ کے کلمے کو بلند کر رہا تھا، کہہ رہا تھا حی علی الصلاۃ حی علی الفلاح، آؤ کامیابی کی طرف، آؤ فلاح و بہبودی کی طرف۔ آج یہ محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کی امت وہ اپنے آپ کو عاشق کہتی ہے، یہ امت یہ دکانوں میں کامیابی ڈھونڈتی ہے، یہ مکانوں میں کامیابی ڈھونڈتی ہے، جبکہ مؤذن آواز لگاتا ہے کامیابی اللہ کے گھر میں ہے، لیکن یہ نہیں جاتا، یہ تو کرکٹ دیکھتا ہے، ورلڈ کپ کا میچ دیکھتا ہے، وراٹ کوہلی کا فین ہے، وراٹ کوہلی کی طرف بال پٹواتا ہے، روہت شرما کا فین ہے، روہت شرما کی طرف بال پٹواتا ہے۔ اور نوجوانوں کو یاد رکھو، جس طرح روہت شرما چھکے لگاتا ہے، اب تم ڈریم 11 لگاتے ہو، کروڑ پتی کا سپنا دیکھتے ہو نا، خوب مارے جاؤ گے، ایسے مارے جاؤ گے، ایسے مارے جاؤ گے، بھیجے باہر کو آئیں گے، فرشتہ جب تمہاری گردان کرے گا، ضرب یضرب گردان کرے گا، بانون ساکین و ساکین سکینہ و خفیفہ کے ساتھ، پھر کیا کرو گے؟ اس وقت پچھتاتے رہ جاؤ گے، کوئی چیز کام نہ آئے گی۔ اس لیے نوجوانوں، اگر اذان کی آواز آ جائے، چاہے کرکٹ دیکھ رہے ہو یا نیوز دیکھ رہے ہو، فوراً بند کرو، اگر بند نہیں کرتے ہو تو پھر ایمان کا چیک اپ کراؤ، تمہارے اندر ایمان نہیں ہے، اگر ایمان نہیں ہے تو جاؤ کسی اللہ والے کے پاس، کیونکہ ایمان گھٹتا بھی ہے، ایمان بڑھتا بھی ہے، الایمان یزید وینقص، ایمان گھٹتا بھی ہے، ایمان بڑھتا بھی ہے۔ تھرمامیٹر لو اور تھرمامیٹر سے ناپو، فاربیسگنج کے لوگوں، ارریا کے لوگوں، تم کہو گے کہاں ملے گا تھرمامیٹر؟ بخار ناپنے کا تھرمامیٹر مل جاتا ہے، لیکن ایمان ناپنے کا تھرمامیٹر کہاں ملے گا؟ کیا ارریا میں مل سکتا ہے؟ پورنیا میں مل سکتا ہے؟ نہیں نہیں، اس کا تھرمامیٹر نہ ارریا میں ملے گا، نہ تمہیں فاربیسگنج، نہ پورنیا، نہ سپول، نہ کشن گنج، نہ کہیں اور جگہ، بلکہ اللہ والوں کی ہم ملنا ہے۔ اللہ والوں کے پاس جاؤ اور اپنے ایمان کا چیک اپ کراؤ، اگر ایمان ہے تو خیر مناؤ، اور اگر ایمان نہیں ہے تو پکی سچی توبہ کرو۔ آج بھی تم پکی سچی توبہ کرو نا، کرتے ہو توبہ انشاءاللہ، اگر کرو گے تو اچھے دن تمہارے آئیں گے۔ کوئی حکومت اچھے دن نہیں لا سکتی ہے، حکومت کا کوئی نمائندہ اچھے دن نہیں لا سکتا، اچھے دن تم لاؤ گے، تمہاری نسلیں لائیں گی، نوجوان نسلیں لائیں گی۔ جب یہ مجمع عہد کرے گا، جب یہ ہوا کی بیٹیاں عہد کریں گی تو انشاءاللہ اس گاؤں سے انقلاب آئے گا، ہمارے علاقے کی تصویر بدلے گی، ہمارے علاقے کی تقدیر بدلے گی۔ پھر کوئی بیت المقدس کی طرف ناپاک آنکھ اٹھا کر نہیں دیکھ سکتا ہے، پھر کوئی بابری مسجد کی طرح سے، پھر کوئی جامعہ کی طرح سے، پھر کوئی اور دیگر مسجدوں کی طرف ناپاک نگاہ نہیں جا سکتا ہے۔ اے کاش مسلمان 5 وقت کے پکے سچے نمازی بن جائے، مؤذن پکارے حی علی الصلاۃ، لوگ اللہ کی طرف چل کھڑے ہو، لوگ اللہ کی طرف چل کھڑے ہو۔ وعدہ کرتے ہو انشاءاللہ کہ بیت المقدس کو بچائیں گے، قبلہ اول کو بچائیں گے۔ کیسے بچاؤ گے؟ ڈریم 11 میں گیٹ لگا کر نہیں بچا سکتے ہو۔ اگر وعدہ کرتے ہو کہ آج سے لے کر موت کی شام تک میری نماز نہیں چھوٹے گی تو ہاتھ اٹھاؤ انشاءاللہ۔ کرتے ہو وعدہ انشاءاللہ؟ اور یہ جو آپ ریپورٹنگ دیکھتے ہو، اور اس ریپورٹ کو دیکھ کر کے جو بہت زیادہ کبھی کچھ لوگ بہت زیادہ فتنے کے بھی شکار ہو جاتے ہیں، میں نے کئی مسلمانوں سے سنا ہے کہ حماس بہت غلط کر رہا ہے، غزہ کے لوگ واقعی آتنکواد اور دہشت گرد ہیں۔ بھائی آتنکواد نہیں ہے، تمہارے گھر میں کوئی گھس جائے، پہلے پیار سے سمجھاؤ گے، نہیں سمجھے گا تو کیا کرو گے؟ لات جوتے کے ساتھ ہی تو اس کے ساتھ بات کرو گے، اس کے علاوہ اور کیا حل ہے؟ کوئی حل تو نہیں۔ ہندوستان میں انگریزوں نے قبضہ کیا تھا، ہندوستان میں ہمارے علماء نے کیا کیا؟ خود پنڈت جواہر لال نہرو نے، باپو نے اور بڑے بڑے لوگوں نے کیا کیا؟
अंग्रेजों को धूल चटाए, अंग्रेजों को मार भगाया, यही तो किया। क्या इसको आतंकवाद कह सकते हो? नहीं कह सकते ना। अपनी जमीन की लड़ाई थी, वतन को आजाद कराने की लड़ाई थी। इसलिए अगर फिलिस्तीन को आजाद करने के लिए फिलिस्तीनी मासूम बच्चे, फिलिस्तीनी औरतें, वहां के मुजाहिद अगर फिलिस्तीन को आजाद करने के लिए आए दिन लड़ता है, संघर्ष करता है, नारे लगाता है, तो फिर क्यों इसको आतंकवाद से जोड़ा जाता है? अमेरिका बहुत पहले से आतंकवाद था। अमेरिका ने हमेशा बरतानिया हुकूमत के मातहत में रहकर यहूदियों की पॉलिसी को इख्तियार करते हुए यहूदियों को अपने हथियार सप्लाई किए हैं और मासूम बच्चों को, मासूम बच्चियों को, मुसलमानों को बम बारूद का निशाना बनाया है और आज भी बना रहा है। मेरे भाई, जागना पड़ेगा, ईमान के साथ जागना पड़ेगा। नहीं है ईमान, थोड़ी देर के लिए सारे हजरात अपने दिल पे हाथ रखो, मेरे कहने पे रख के बताओ, रखो सारे हजरात, क्या आपका दिल धड़क रहा है? नहीं धड़क रहा है? यकीन जानो, अगर ये दिल धड़कता भी है तो सिर्फ दुनिया की खातिर। अगर ये दिल धड़कता भी है, कल क्या होगा इसके लिए धड़कता है। अगर ये किसानों का दिल धड़कता है, फसल कैसे होगी इसके लिए धड़कता है। किसी का दिल इसलिए नहीं धड़कता कि मेरा भाई मर रहा है, मेरी छोटी छोटी बच्चियां इंतकाल कर रही हैं। मोमिन वालों, ईमान वालों का रिश्ता ईमान वालों से क्या है? मैंने बुखारी की हदीस पढ़ी थी, अल-मुअमिनु लिल-मुअमिनि कल-बुनियान। मेरे नबी ने फरमाया, मोमिन का रिश्ता मोमिन के लिए दीवार के मानंद है, एक पिलर के मानंद है। यशुद्दु बादहु बादा, मेरे नबी ने फरमाया, वशफ़क़ बैना साबिही, रवाहुल बुखारी। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम ने फरमाया, ये हाथ देख रहे हो, ये हाथ की 5 उंगलियां हैं। मैं अपनी बात खत्म कर रहा हूँ, नसीम भाई धीरे धीरे करवट ले रहे। जाहिर है, मेरा ख्याल है मेरे बाद और भी लोग तकरीर करने वाले हैं, इसलिए इंशाअल्लाह अगर माजरत कबूल करनी हो तो कर लीजिएगा, वरना ये कि बेशरम की तरह बस ये समझते हुए कि दिल का दर्द मैं लोगों को 5-7 मिनट के लिए हो सकता है और 10 मिनट भी हो जाए, इसके लिए कबूल कर लीजिएगा। लोगों, मैं आपको ये बता रहा हूँ, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम ने ईमान वालों का रिश्ता क्या बताया है? ये हाथ की 5 उंगली है, इस हाथ की 5 उंगलियों में से कोई पढ़ा लिखा आदमी अगर बताओ ये उंगली अगर कट जाए तो क्या सिर्फ इस उंगली को तकलीफ पहुंचती है? ये उंगली उसकी तकलीफ को महसूस करता है, पूरा हाथ में दर्द नहीं होता है, गिलठियां हो जाती हैं, पूरे जिस्म में फीवर आ जाता है, आता कि नहीं आ जाता? पूरा बदन उसकी तकलीफ को महसूस करता है। ऐसे ही मेरे नबी ने फरमाया, मोमिन का रिश्ता, ईमान का रिश्ता ईमान वालों के साथ यही है। अगर तुम्हारा ईमान वाला भाई परेशान है, तुम्हारे दिल में दुखी होनी चाहिए, तुम्हारे दिल में तड़प होनी चाहिए, तुम्हारे दिल में कुरान होनी चाहिए। अगर तुम्हारा दिल धड़कता है, अगर तुम रातों को रोते हो फिलिस्तीनी मासूम बच्चे बच्चियों के लिए, गजा में जो मुजाहिदीन लड़ रहे हैं उनके लिए तुम्हारा दिल धड़कता है तो तुम ईमान वाले हो, और अगर नहीं धड़कता है तो तुम अपने ईमान का चेकअप करा लो। मेरे भाइयों, खुसूसन मेरे नौजवानों, ये दौर फसाद का दौर है, ये व्हाट्सएप यूनिवर्सिटी का दौर है। यहाँ हर कोई फितने को दावत देने पे चला। 1 मिनट में किसी की वीडियो मिलियन पे चली जा रही है, और ऐसी खुराफात वाली वीडियो मिलियन पे जा रही है। अल्लाह खैर करे, अल्लाह खैर करे। आखिरी बात मैं आपसे कहने चला हूँ, मैं आपको बता ये रहा था, फिलिस्तीन में मस्जिद अक्सा है, जिस मस्जिद अक्सा के लिए आज कोई पहली लड़ाई नहीं लड़ी जा रही है। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम के जमाने से ही ये लड़ाई लड़ी जा रही है, और ये लड़ाई जारी है, और ये लड़ाई अब इतनी तूल पकड़ रही है कि शायद आलमी जंग शुरू हो जाए। और क्योंकि हजरत ईसा और इमाम महदी हजरत ईसा अलैहिस्सलातु वस्सलाम जब पूरे क़यामत इस दुनिया में तशरीफ लाएंगे, फितनों को खत्म करने के लिए, फितनों को कुचल देने के लिए, याजूज माजूज की कौम जो उभर आएगी, और फिर से इस दुनिया में फितना आएगा, दज्जालियों का दौर होगा, काना दज्जाल आएगा जिसके पेशानी पे लिखा होगा काना
दज्जाल, उसकी हैबत इतनी खतरनाक होगी, जलाल का ये आलम होगा कि कुछ लोग उसको देखकर खुदा तस्लीम कर लेंगे। यही बात यहूदियों ने कही है कि अब ऐसा लगता है कि मेरा बड़ा सरदार, मेरा बड़ा किरदार, मेरा बहुत बड़ा रहबर और बहुत बड़ा लीडर आने वाला है। इसका मतलब है, साफ इशारा है कि काला दज्जाल आने वाला है। फिर काला दज्जाल को कत्ल करने के लिए, यहूदियों को निस्तो नाबूद करने के लिए, जिसकी ताकत की चीखें निकालने के लिए, ईंटों से ईंट बजाने के लिए, इसकी दीवार को मिसमार करने के लिए वही मस्जिद अक्सा के मिंबर और मेहराब से हजरत ईसा तशरीफ लाएंगे। शायद वही दौर आने वाला। इसलिए मेरे भाइयों, वक्त आपके पास नहीं है, तैयारी करना शुरू कर दो। करते हो तैयारी इंशाअल्लाह? करोगे मौत की तैयारी इंशाअल्लाह? आज के बाद से कोई किसी से नफरत नहीं करेगा इंशाअल्लाह, कोई किसी के लिए दिल में कीना नहीं रखेगा इंशाअल्लाह, अपने समाज को बेहतर समाज बनाएगा इंशाअल्लाह। आपने मस्जिद में जो ताउन किया है, मस्जिद की इमारत खड़ी होनी है, छत पड़नी है, स्लैब पड़नी है, उसके लिए आपने जो ताउन पेश किया है, मैं दुआ करता हूँ अल्लाह आपके ताउन को कबूल करे। लेकिन साथ ही साथ मेरी ये गुजारिश है, ये मस्जिद जो आपने ताउन करके इस मस्जिद को बनाने के लिए आपने चंदे दे दिए, पैसे दे दिए, लेकिन खुदारा इस मस्जिद को तुम्हें आबाद करना है। आबाद नहीं करते हो, इसीलिए मस्जिद की ईंटें, मस्जिद के सरिये, मस्जिद की सीमेंट, मस्जिद की सारी चीजों से बददुआएं निकलती है। मस्जिद में जब कोई अल्लाह का बंदा जाता है, नमाज पढ़ता है, तो मस्जिद की तरफ से सलाम की दुआएं आती हैं, अमन और शांति की दुआएं जाती है। लेकिन मस्जिद की तरफ से जब बददुआएं आती है ना, तो फिर हमारी बस्तियां हलाक कर दी जाती हैं, हमारी कौम हलाक हो जाती है। नौजवान नस्लें, आज तुम कान खोल कर सुनो, दिल पे हाथ रख के सोचो, तुम फारबिसगंज के लिए निकलते हो, नापाक निकलते हो, रास्ते में तुम्हारा एक्सीडेंट हो जाता है, भयानक मौत आ जाती है, तुम्हारी बहनें, हमारी बहनें आवारा फिर रही है, कौन है इसका जिम्मेदार? फिर कहते हो कि आरएसएस के एक लड़के के साथ मेरी बहन भाग गई, कौन है इसके जिम्मेदार? तुम हो इसके जिम्मेदार, क्योंकि मेरे नबी ने फरमाया कुल्लुकुम राइन व कुल्लुकुम मसऊलुन अन रइयतिही, हर व्यक्ति जिम्मेदार है। और तुम्हारी जिम्मेदारी की मिसाल मेरे नबी ने किस हैसियत से दी है? जिस तरह से भेड़िया हो, जिस तरह से चरवाहा है, चरवाहे की जिम्मेदारी है कि उसका कोई भेड़, उसकी कोई बकरी या उसके काफले में जो भी जानवर है इधर उधर न हो पाए। ऐसे ही तुम्हारी जिम्मेदारी है कि तुम्हारी घर की औरतें इधर उधर न हो पाए, वो अपनी इज्जत का सौदा न कर पाए, उसके हाथ में मोबाइल ना आ जाए। नौजवान लड़कों, अगर तुम्हारी बहन के साथ कोई मुंह काला करता है, बड़ा गुस्सा आता है तुम्हें, बड़ी तकलीफ होती है, तुम तो कहते हो उसकी आंख निकाल लूंगा, तुम तो कहते हो उसके सर फोड़ दूंगा, तुम तो कहते हो उसको मार दूंगा, गोली से भून दूंगा, लेकिन दिल में हाथ रख के बताओ, मेरे नबी के सामने भी इसी तरह के केसेस आए थे। एक बंदे ने कहा था मैं इस्लाम कबूल करना चाहता हूँ, लेकिन मेरी तरफ से एक शर्त है, बस आखिरी बात बताकर अपनी जगह ले रहा हूँ। वो आखिरी बात यह है, उस बंदे ने कहा कि मेरी एक शर्त है, उस शर्त को कबूल कर ली जाए, मैं इस्लाम कबूल कर जाऊंगा। मेरे नबी ने फरमाया क्या शर्त है बताओ? उस नौजवान ने कहा मेरी शर्त यह है कि मुझे रोजाना नई नई लड़कियों से बिस्तर को रंगीन करने की इजाजत दे दी जाए, मैं इस्लाम कबूल कर लूंगा। नौजवानों, दिल पे हाथ रख के सुनना और उसके बाद इंशाअल्लाह अमल करने के लिए तैयार हो जाना। उस नौजवान ने जब ये बात कही, मेरे नबी चूंकि फसाद व बलागत के सरदार इमाम हैं, आपने फरमाया मैं तुम्हें इजाजत दे दूंगा, लेकिन मेरी भी एक शर्त है, अगर उस शर्त को मंजूर कर लोगे तो फिर मेरी तरफ से इजाजत है। उस नौजवान ने कहा मेरी यही तो एक लत है और इसकी मुझे इजाजत और परमिशन है, फिर किस बात की देरी, मैं भी इस्लाम कबूल करने के लिए तैयार। मेरे नबी ने फरमाया 4 औरतों के सिवा जिससे चाहो तुम मुंह काला कर लेना, वो 4 औरतें न हो, उसके सिवा जिससे चाहो मुंह काला कर लेना। तब मेरे नबी ने फरमाया नंबर 1 वो किसी की मां न हो, नंबर 2 वो किसी की बहन न हो, नंबर 3 वो किसी की बेटी न हो, नंबर 4 वो किसी की बीवी न हो। उस नौजवान ने कहा आप इजाजत दे रहे हैं या जाल में फंसा रहे हैं? तब मेरे नबी ने जो जुमला इरशाद फरमाया, नौजवानों गिरा बांध कर लिख लो और आज के बाद से तौबा करो, अगर तुम्हारे फसाद में भी, अगर तुम्हारे व्हाट्सएप में भी,
किसी जीएफ का नंबर है, किसी गर्लफ्रेंड का नंबर है, डिलीट करो और उसको बहन समझो। मेरे नबी ने फरमाया, क्या फरमाया मेरे नबी ने? नौजवानों सुनो, मेरे नबी ने फरमाया, ऐ नौजवान, अगर तुम्हारी माँ के साथ कोई छेड़छाड़ करे, कोई तुम्हारी माँ के साथ इज्जत को तार तार करे, क्या करोगे? कहा उसकी आंख निकाल लूंगा। फिर मेरे नबी ने फरमाया, ऐ नौजवान, अगर तुम्हारी बहन के साथ कोई छेड़छाड़ करे, उसके साथ रात रंगीन करे, क्या करोगे? कहा उसकी आंखें निकाल लूंगा। फिर मेरे नबी ने फरमाया, है नौजवान, अगर तुम्हारी बहन के साथ, तुम्हारी बेटी के साथ कोई छेड़छाड़ करे, उसके साथ रात रंगीन करे, क्या करोगे? कहा इतना मारूंगा कि उसके सर फाड़ दूंगा। फिर मेरे नबी ने फरमाया, है नौजवान, अगर तुम्हारी बीवी के साथ कोई छेड़छाड़ करे, उसकी इज्जत को कोई तार तार करे, क्या करोगे? मेरे नबी ने फरमाया, उस नौजवान ने कहा, उसकी मार कर इतना मारूंगा कि उसकी बूटी बूटी करूंगा और फिर उसकी बूटी को कुत्ते और चील को खिला दूंगा। फिर मेरे नबी ने फरमाया, तुम अपनी माँ के साथ किसी को गलत करता नहीं देख सकते, तुम अपनी बहन के साथ किसी को गलत करता नहीं देख सकते, तुम अपनी बेटी के साथ किसी को गलत करता नहीं देख सकते, तुम अपनी बीवी के साथ किसी को गलत करता नहीं देख सकते, तो फिर गैरों के साथ कैसे देख सकते हो? ज़िना एक कर्ज है। फिर मेरे नबी ने फरमाया, नौजवानों, अगर तुम्हें चाहिए कि सुंदर लड़की मिले, अगर तुम चाहते हो कि मुझे दूध की धुली हुई लड़की मिले, चांद से चांद नहाती हुई चांदनी वाली लड़की मिले, इसके लिए मेरे नबी ने फरमाया, अल खबीसातु लिल खबीसीन व तय्यिबातु लित तय्यिबीन। तुम पाक दामन हो, तुम्हारी आंख ज़िना न कर पाए, तुम किसी को गलत न देखो, इंशाअल्लाह दूध की धुली हुई लड़की मिलेंगी। तुम काली करोटी लड़की मिलती है, क्यों? इसलिए कि तुम गंदे रहते हो, तुम्हारी आंखें गलत देखती हैं। इसलिए मेरे भाइयों, मेरी बहनों, आज से तुम्हें ये वादा करना है, ये तय करना है। औरतों के वाले से कुछ बताना था, लेकिन वक्त इस बात की इजाजत नहीं दे रहा। जब पर्ची आ जाती है तो मतलब यह है कि वारंट जारी हो चुका है, अब इससे आगे बोलने की अगर कोशिश की जाएगी तो हो सकता हो कि साउंड वारंट भी जारी हो जाए, मतलब यह है कि एफआईआर भी दर्ज हो सकती है। इसलिए डरते हुए इतना कहता हूँ कि अपनी औरतों की हिफाजत, अपनी औरतों की इज्जत के लिए खुदा करिए, खुदा के लिए खड़े हो जाओ। तुमको अल्लाह ने कहा, अर्रिजालु क़व्वामून, यानी तुम मर्द जिम्मेदार हो, जिम्मेदारी का सबक हासिल करो, जिम्मेदारी को निभाओ। अगर निभाते हो, अच्छे बाप होने की अच्छी जिम्मेदारी यही है कि तुम अपनी बच्चियों को गलत कपड़ा न पहनाओ, कोचिंग सेंटर में भेजो, उस कोचिंग सेंटर में भेजो जिस कोचिंग सेंटर में इस्लामी माहौल में तालीम होती हो। गैर के कोचिंग सेंटर में मत भेजो। अगर कोई यादव चलाता है, अगर कोई ठाकुर चलाता है, मैं खुदा रा हाथ जोड़ के तुमसे कहता हूँ, मत भेजा करो। अगर भेजते भी हो तो उस बच्ची की इज्जत के लिए उसी दिन से तुम तैयार हो जाओ। बाद में तुम सरपंच के पैर मत पकड़ना, मुखिया के पैर मत पकड़ना, कोर्ट कचहरी के चक्कर मत लगाना, इसलिए कि मेरे नबी ने फरमाया, अल-ऐनान तज़नियान व ज़िनाहुमा अन-नज़्र वल फ़र्ज युसद्दिक़ु ज़ालिका औ युकज़्ज़िबु। अल्लामा इक़बाल ने कहा, पहले अल्लामा इक़बाल ने कहा, अल्लाह से दूर करे तो तालीम भी फितना, इमलाक भी जागीर भी, औलाद भी फितना, ना हक के लिए उठे तो शमशीर भी फितना, शमशीर ही क्या नारे तकबीर भी फितना। इसलिए तुम्हारी बच्चियां इंटर तो कर लेंगी, हाई स्कूल पास तो कर लेंगी, ग्रेजुएशन कर तो लेंगी, पोस्ट ग्रेजुएट की डिग्री हासिल तो कर लेंगी, लेकिन कलमे से वो हाथ धो बैठेंगी। इसलिए मेरे भाइयों, ऐसी तालीम जो तालीम फितनों को दावत दे, जो तालीम अल्लाह से बगावत करने पर आमादा करे, ऐसी तालीम से अपनी बच्चियों को मैं कहता हूँ जाहिर रखना बेहतर है। हाँ, ऐसा कोचिंग सेंटर जहाँ मुसलमान हो, इस्लामी माहौल में तालीम दी जाती हो। अगर आपके इलाके में नहीं है, कोई मेरा भाई है तो ग्रेजुएशन किया हुआ है या इंटर तक ही किया हुआ है, वो तैयार हो जाए और वो ये अहद करे, मैं खुद अल्हम्दुलिल्लाह एक कोचिंग सेंटर चलाता हूँ और मैं अल्हम्दुलिल्लाह इस्लामी माहौल में रखकर दारुल इस्लामिक इंस्टीट्यूट के नाम से कम 4 बच्चियां इंटर कर रही है और 3 बच्चियां मैट्रिक कर रही है। मैं तैयारी कराता हूँ टीचर को रखकर इस्लामी माहौल में। आप भी अपने इलाके में ऐसा कोई कॉन्वेंट खोलो, ऐसा कोई कोचिंग सेंटर खोलो। अगर आप नहीं खोल पाते हो तो मैं अपने बड़े भाई मौलाना नसीम साहब से कहता हूँ, इस गांव में आकर या इस इलाके में आकर ये काम करो, ये करने के काम है। बहुत हो गई तकरीरें, बहुत हो गई रिपोर्ट, एक्चुअली रिपोर्ट हो गई, 6 लाख बच्चियां भाग गई, लेकिन करने के क्या काम है, लाए अमल क्या है। मुसलमान
مسلمانوں کو کرنا کیا چاہیے؟ یہی کام کرنا چاہیے. اگر کوئی مکھیا جی ہے، اگر کوئی سرپنچ صاحب ہے، دولت ہے، تو اللہ کے واسطے کوئی اسلامک اسکول کھولو، کوئی اسلامک کوچنگ سینٹر کھولو. جب تمہاری بچیوں کی عزتیں محفوظ ہو پائیں گی. کاش اللہ سے ہم یہی دعا کرتے آگے بڑھتے ہیں کہ اللہ ہم نے جو باتیں کہی ہیں اور ہمارے بھائیوں نے جو باتیں سنی ہیں، ہماری بہنوں نے باتیں جو سنی ہیں، اے اللہ ہمیں کہنے سے زیادہ اور ہم سب کو سننے سے زیادہ، خصوصاً یا اللہ مسجد اقصی جو اس وقت بس تیرا گھر ہے، تو ہی حفاظت کر سکتا ہے. تیرے علاوہ کسی کی کوئی طاقت نہیں ہے جو مسجد اقصی کی حفاظت کر سکتا ہے. اے اللہ صحابہ اگر کہتے تھے مدى نصر اللہ، تو تو کہتا تھا الا ان نصر اللہ قریب. اے اللہ آج فلسطینی اسی درد و کرب میں گھرے ہوئے ہیں، اسی مشکلات اور معضلات کا سامنا کر رہے ہیں. یا اللہ فلسطینی شہداء کی لاج رکھتے ہوئے مسجد اقصی کی حفاظت فرما. پورا مجمع کہو نا آمین. اے اللہ فلسطین میں اب تک جتنے ہزار معصوم بچے بچیاں، یا اللہ جتنے بھی بزرگ، جتنے بھی نوجوان شہید ہوئے ہیں، یا اللہ ہر ایک کی شہادت کو قبول فرما. یا اللہ فلسطینوں کے حق میں، فلسطینیوں کے حق میں فتح کو مقدر فرما. یا اللہ فلسطین کو ہمیشہ کے لیے آزادی کا یا اللہ پروانہ عطا فرما. اے اللہ ہم سے جو باتیں کہنے میں چوک ہو گئی ہوں، ہماری چوک کو معاف فرما. وآخر دعوانا ان الحمدللہ رب العالمین. زمانے کو شاید بتانا پڑے گا، نیا رنگ اپنا دکھانا پڑے گا. فقط تسبیحوں سے نہیں ملتی جنت، خدا کے لیے سر کٹانا پڑے گا. جو تاریخیوں کو جہاں سے مٹا دے، دیا کو ایسا جلانا پڑے گا. جنہیں خانقاہوں کی لت لگ گئی ہے، انہیں پھر سے میدان میں آنا پڑے گا. فقط تسبیحوں سے نہیں ملتی جنت، خدا کے لیے سر کٹانا پڑے گا. صراط الذین انعمت علیہم، تمہیں خود کو اس پہ چلانا پڑے گا. جو عاصی ہے مغضوب ہے ظالمی، تمہیں خود کو اس سے بچانا پڑے گا. وآخر دعوانا ان الحمدللہ رب العالمین.